करुणेवती करू विनंती मने भावेती. वा, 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 वा। बुद्धि देवाळा तू छी दाता। हा रे। बुद्धि चालना करेवाळो तू छी। संत के ओम नमज्या ध्यावेत प्रतिपद्या जेथे सौती आत्मरूपा. वा, वा। देवा तुझे गणेशू सकळ आर्तमती प्रकाशू मने निवृत्ती दासू अवधारी दोती. वा, वा, वा। प्रथम गणपती नमन के दिने साधु संत लोक। हा रे। आज वावरेम गेते पेरणी काई बी करता। हा। वकर हाकाले, पाळी हाकाले, मोगरा हाकाले, गण्या गण्या गणपती काचा। हा, काम लागू दे सुटी आसराई म्हसोबा चंग भला काचा। चंग भला। हा। का तो नाम लेवण लागत। वा, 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 वा। हमारी येस कामेर माई येस आहे। हा रे। हा, हमार बुद्धि चालना वे। हा। ई तारे हातेर दोरी, तारे हातेर दोरी। कारण भजन काय करतो सुरुवातचा विषय। हा। हळदे मारे बीज होताचे नारळी गोटा. अरे माई रे बीज होताचे नारळी गोटा. एक दन मोत याडी चलेगी जो आपण बी जाणू लागला। हा रे। पण अत्राच को साधू संत जे केमेले हुआ ते तरी आमले लाईन। वा, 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 वा। धान खाऊ धणीरो गीत गावा वीरारो, हाई वात न वात न हो। हा, हा। खायरो एकेरो कोण गायरो दुसरो वात कोनी। कोनी। कोनी का? हा। मरने से क्या डरता बंदे, मरने खुशहाली है। हा। मरण तो खुशहाली की बात है। हा। राजा रंकेन मौत कोनी चुकी, तमेन हमेन मौत कोनी चुकी। हा। जना तमेन हमेन डोरन ले जावणो, यम राजा का तो यम ने भी फांसी लटक जाणो छ। वा, वा, वा। कोन भी मौत छ। हा रे। ओ यमेन मौत छ। हा। करतानी गौतम खीरू चौहान ए याडीरा बेटा सामुत 51 रुपया, बाबू रामजी राठोड जातेगाव 51 रुपया। वा वा, जातेगाव मार साडू छो तो लहू।